पासापिं, न्यंकं बाखं न्यनेगु झ्वलय् थौं तक झीसं 28 पु न्यंकं बाखं अर्थात् लोक बाखं न्यने धुनागु दु। उलि मध्ये छुं ई न्ह्यः झीसं नेवाःतय् चाहिँ तसकं नांजाःगुपति ध्वंचुलय् चिया बाखं धाःगु नं न्यना। आः थ्व बाखं धुंकाः आः हानं थौंया दिनय् नं छकः हानं थ्व हे बाखं छकः जिं चाहिँ ब्वनेत्यनागु दु। व ब्वनेत्यनागुसां उखुन्हुया ठ्याक्कै चाहिँ दितःके चाहिँ ब्वनेत्यनागुपति मखु कि, उलेसिया बाखं व आः थौं ब्वनीगु बाखनय् चाहिँ मेन मेन खँय् भचा भचा पानाच्वंगु दु का। आः झीगु चाहिँ बाखंत, लोक बाखंत न्ह्यागु हे लोक बाखं जुइमा, छगू त्वालं भचा तापाः च्वनी, मेगु त्वालय् चाहिँ कनी चाहिँ बाखंया चाहिँ घटनात छुं छुं भचा भचा चेन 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 पाना पाना वनाच्वंगु दु। व पाना वनाच्वंगु धइगु खँ चाहिँ थौं ब्वनूपति बाखं व उखुन्हु न्यनूपति ध्वंचुलय् चिया बाखं नं सी दु का। आः गन गन चाहिँ ध्वंचुलय् चिया बाखं धकाः धाल ला चाहिँ प्रख्यात जू। गन गन ध्वंचुलय् चिया बाखंयात चाहिँ पुन्खुं मुइचिया बाखं धयाच्वंगु नं दु का। आः थुकथं नामंनिसें हे फरक जुयाच्वंगु दु ला। अखें चाहिँ उखुन्हु चाहिँ ध्वंचुलय् चिया बाखं न्यनादी धुंकूपिन्सं थौंया चाहिँ बाखं छकः नं न्यनादिल धकाः धाःसा गुलि पाः धइगु चाहिँ सीके फइ का। न्यने, आः पुलां थौंया न्हू बाखं, ध्वंचुलय् चिया बाखं, अर्थात् पुन्खुं मुइचिया बाखं। छगू देशय् पुन्खुं मुइचा धइम्ह मिसा मचा छम्ह दु। वइ मां व मचाबलय् सित। वइ अबुं मेम्ह कलाः हल। उकिं पुन्खुं मुइचा मचांनिसें चिरिमांया ल्हातिइ च्वनेमाल। चिरिमांम्ह तसकं मभिं, न्हाय्कं च्वाकं थें। पुन्खुं मुइचात नकें मनकें यानाः वं नकें स्याइगु, ज्या धाःसा मिखां खँक्व ब्वयाः ज्यूसि ज्यूसि जुइक यानातइगु। अबुजुम्हेस्यां नं न्हूम्ह कलाःया खँ न्यनाः पुन्खुं मुइचात छप्ति हे बिचाः मयात। झन अःखः बुतां अबुम्हेस्यां नं वइत माया यायेगु पलेसा माःगु म्वाःगु खँय् न्वात जक न्वाइगु जुल। चिरिमां हसांनिसें पुन्खुं मुइचाया अबुम्ह नाप चिरिबा जुयाः पिहां वल। पुन्खुं मुइचाया ल्याखय् थ्व संसारय् थः धायेपिं व थःत माया याइपिं सुं हे मन्त। अय्सां पुन्खुं मुइचां दुःखसुख फुक्कं थःगु नुगलय् मलता पालु नी थें निनाः सह यानाच्वन। छन्हु धाधां निन्हु धाधां उजोगय् कथं काल हहं निदँ फुत। वइ चिरिमांपाखें नं म्ह्याय् छम्ह बुल। पुन्खुं मुइचाया केहेँचा छम्ह दत धकाः लय्‌लय्‌तातां जुल। चिरिमांम्हेस्यां धाःसा थः म्ह्याय् बुसांनिसें पुन्खुं मुइचात न्हापा स्वयाः नं दुगंछि मसीगु याना हल। पुन्खुं मुइचा लिलाच्वय् बालाच्वय् च्वने धइथें जुयाः च्वनाच्वने थाकुल। अय्नं भ्वखचा थें लें लें पुयाः च्वनेमाःसां व च्वनाच्वन। थुजःकथं च्वंच्वं दं दं लां लां फुत। वइ चिरिमांयापाखेंम्ह केहेँचा नं बचाधिकः जुल। आः ला चिरिमांम्हेस्यां वइत हि म्वयेगु मरि बाहेक मेगु छुं हे मनिकेगु याना हल। थः म्ह्याय्‌यात धाःसा चिरिमांम्हेस्यां दुरु, घ्यः, चाकमरि आदि साः साः भिं भिं नकियु। पुन्खुं मुइचाया दुःख इमि हे लहिनातःम्ह ध्वंचुलय्‌चा छम्ह पशु जुयाः नं पुन्खुं मुइचात जुयाच्वंगु दक्व फुक्कं वं स्यू। पुन्खुं मुइचा खनाः वया तसकं माया वं। थःम्हं यानाः चाःगु जक जूसा पुन्खुं मुइचाया लागि ज्यान पायेत नापं वइ लिस्वये मास्ति मवः। अय्नं छु याये? अन छेँय् च्वनाः वइत छुं याये मछिं। भाग्यं ध्वंचुलय्‌चा झ्वः वनीम्ह वया पुन्खुं मुइचा जुयाच्वन। ध्वंचुलय्‌चां पुन्खुं मुइचात थः झ्वःयागु बुँइ थ्यन कि न्हिं न्हिं माय्‌कें प्वकिचा ल्ह्वयाः नकेगु यात। ध्वंचुलय्‌चां अथे माय्‌कें प्वकिचा नकेगु याःगुलिं छेँय् हिमु मरि नइम्ह जूसां प्वाते प्वाते च्वंक ल्ह्वन। थ्व खँ सुनानं मस्यू। छन्हु पुन्खुं मुइचां ध्वंचुलय्‌चा झ्वः वंबलय् चिरिमांम्हेसिया म्ह्याय् नं व लिसेलिसें तुं वन। बुँइ थ्यंकाः ध्वंचुलय्‌चां सदां थें माय्‌कें प्वकिचा ल्ह्वयाः पुन्खुं मुइचात बिल। पुन्खुं मुइचां व नयाच्वंबलय् वइ चिरिमांया म्ह्याय्‌म्हं खन। अले वं "यःता, यःता, छं छु नयेगु? जितः नं ति" धाल। "जिं छुं मनया, ड्यामय् लुयावःगु कःसु छगः नयेगु" धकाः पुन्खुं मुइचां लिसः बिल। अय्नं वइ चिरिमांया म्ह्याय् पत्याः मजू, न्ह्याक्व हे ह्यय्‌केत स्वलं नं मह्यः। लिपा याना याना छुं मज्याः पुन्खुं मुइचां थः चिरिमांया म्ह्याय्‌यात ति जक "छं मां ब्वाइत कने मखुगु खः ला? कने मखुसा जक जिं नइगु वस्तु छन्त बी" धाल। वया चिरिमांया म्ह्याय् नं "कने मखु" धाल। अले पुन्खुं मुइचां क्वाः क्वाःगु माय्‌किजा व प्वकिजा वइत नं बच्छि बिल। वं नं माय्‌किं प्वकिजा ल्वाकां ल्वाकां नयाः नं लुसिकापि माय्‌किं छपौ व प्वकिजा छगः थाकाः यंकल। छेँय् यंकाः ध्वंचुलय्‌चा व पुन्खुं मुइचाया फुक्क खँ मांम्हेसित कन। थ्व खँ न्यनाः पुन्खुं मुइचाया चिरिमांम्ह ध्वंचुलय्‌चा खनाः तमं मि जुल। ज्या वना वःम्ह पुन्खुं मुइचाया ब्वा छेँय् वयेवं चिरिमांम्हेस्यां ध्वंचुलय्‌त स्यायेगु खँ न्ह्यथन। ब्वाम्हेस्यां नं कलाःयागु खँ न्यनाः "ज्यू, अय्‌सा कन्हय् द्यःयात पुजा यानाः ध्वंचुलय्‌चा स्यायेगु" धकाः खँ क्वःछित। थ्व खँ ध्वंचुलय्‌चां सिल। अले व पुन्खुं मुइचात थःथाय् सःताः ध्वंचुलय्‌चां धाल, "ए मुइ, छं छिमि चिरिमांया म्ह्याय्‌यात जिं बीगु माय्‌किं प्वकिजा बिल। आः छिमि ब्वा व चिरिमां नं थ्व खँ छिमि चिरिमांया म्ह्याय्, अर्थात् छिमि केहेँपाखें सीकल। उकिं कन्हय् द्यःयात पुजा यानाः जितः स्याइगु जुल। न्ह्यागुसां म्वाःल, जूगु जुइ धुंकल। जितः स्याःसां छ ख्वये मते, हाले मते, बरु जिं छन्त खँ छता कना थके, जिं धइथें छं या, छन्त भिं जुइ। छिमि वा व चिरिमानं कन्हय् जितः स्यानाः द्यः पुज्याइ। इमिसं छन्त सिँ नं त्यू वा, स्वां काः वा, ला नः वा धकाः सःती। इमिसं न्ह्यागु याः धाःसां छं छ्यं स्याः, म्वः स्याः जक धयाः वने मते। खालि क्वँय् छकः वा वा धाइबलय् जक वनाः वा हुँ। क्वँय् कयाः हयाः छं छथाय् चाय् थुनाब्यु, व क्वँय् थुनातःगु थासय् यःमरिमा बुया वइ। ध्वंचुलाचाया खँ न्यँ ध्वंचुलाचा स्याइगु खँ सियाः पुन्खुं मैंचा नुगः गथि गथि चिंकाः हिकि हिकि लंक ख्वल। च्वलेचां अनेगु खँ ल्हानाः पुन्खुं मैंचात ह्यय्‌का छ्वल। कन्हय् खुन्हु जुल, पुन्खुं मैंचाया ब्वां वः, चिरिमांम्हय्‌स्यां द्यः पुज्यानाः ध्वंचुलाचात स्यात। ध्वंचुलाचायागु लायागु अनेक प्रकारया लाक्वाः दय्‌कल। इमिसं फुक्क ज्या सिधय्‌काः पुन्खुं मैंचात, "ए मै, सिँ नं त्यू वा, स्वां काः वा, ला छकू नः वा" धकाः सःतल। न्ह्याक्व हे सःतूसां व न्ह्याक्व हे धाःसां पुन्खुं मैंचां "जि छ्यं स्याः, म्वः स्याः" धयाः मवं। लिपतय् लाक इमिसं "ए मै, क्वँय् छकू जकसां वा वा" धकाः सःतल। क्वँय् वा वा धायेवं "दे, नुसा नु" धाधां क्वँय् छकू काः वन। क्वँय् कयाः हयाः पुन्खुं मैंचां थःत ध्वंचुलाचां धया थकूगु थें छथाय् यंकाः थुना थकल। अथे यानाः कन्हय् खुन्हु स्वः वंबलय् व क्वँय् थुनातःगु थासय् यःमरिमा नाप ज्वाँय् ज्वाँय् सयाच्वंगु यःमरिमा बुयाच्वन। पुन्खुं मैंचां थुज्वः खनेवं यःमरिमाया थाहां वनाः यःमरि नयाच्वन। उबलय् हे लाक लाखय् लःसिं निम्ह यःमरिमाया क्वय् वल। "ए मैंचा, ए मैंचा, यःमरि छगः कुतुके हति" धाल। पुन्खुं मैंचां यःमरि कुतुकाबिल। लाखय् लःसिंतय्‌सं तःकःमुसे अथे धाल। वं नं धाक्व पतिकं यःमरि कुतुका बियाच्वन। अय्‌नं व लाखय् लःसिंतय्‌सं "ए मैंचा, छं कुतुकाब्यूगु यःमरि खी लात, च्वकय् लात, छ हे क्वहां वयाः ब्यु वा" धाल। धात्थें इमिसं धाःथें पुन्खुं मैंचां सिमां क्वहां वयाः यःमरि ब्यू वःगु ला वयात लाखय् लःसिंतय्‌सं लुचुक्क बुयाः थःथाय् छेँय् यंकल। छेँय् यंकाः लाखय् लःसिंतय्‌सं वयात "ए मैंचा, छं थन च्वनाः वःछुना च्वँ, जिपिं म्वःल्हुया वये" धकाः ज्या ब्वया थकाः थःपिं चुपि ज्वय्‌कः वन। थ्व खँ पुन्खुं मैंचां मस्यू। लाखय् लःसिंया छेँय् च्वनाः वं वःछुना च्वन। उबलय् लाक्क प्वालं छुँच्वम्ह पिहां वयाः "चुइँ चुइँ बेला, खँ छता ल्हाये यासा, मरि छपा चुइँ" धकाः हालाच्वं वल। गुलि वं ख्यातं नं मवं। अले वं वः छपा वां छ्वयाबिल। वः छपा ज्वनाः छुँ प्वालय् दुहां वन। हानं भचा जाय्‌काः न्हापा थें प्वालं पिहां वयाः अथे हे धाः वल। हानं वं वः छपा वां छ्वयाबिल। प्यकः खुकः छुँ अथे धाः वःबलय् प्यकः खुकलं वं वः बिल। प्यपा न्यापा वः नये धुंकाः छुँ वयात लाखय् लःसिंतय्‌गु ब्याक्क खँ कंकं धाल। "ए मैंचा, ए मैंचा, छ थन च्वनाच्वने मते। आःबलय् लाक्क लाखय् लःसिंत मवंबलय् बिस्युं हुँ। लाखय् लःसिंतय्‌सं छन्त स्यायेत चुपि ज्वय्‌कः वंगु दु। उकिं आः छं इपिं मवंबलय् इमिगु हेरा, मोती, ज्वहार, पन्ना, बिलिबिलि जायाच्वंगु क्वथा पतिकं स्वः वनाः छं ज्वनावनी फक्व धन सम्पत्ति ज्वना हुँ। वनीबलय् छं स्वान त्वाथः पतिकं ई छपात छपात फानाः उकी हेवां छकू छकू तयाः खापा लितिनाः खवः ग्वया थकि।" पुन्खुं मैंचां छुँयागु खँ पूवंक न्यन। लिपा व छुँ धाःथें लाखय् लःसिंया क्वथा पतिकं दुस्वः वन। थःम्हं ज्वने फक्व व क्वबि फक्व लुँ, वः, हिरा मोती आदि याकपालय् व लं क्वफिलय् तयाः छुँ धात्थें सकतां यानाः व थःगु छेँपाखे न्हिपं तिं स्वाकाः बिस्युं वल। लाखय् लःसिंत चुपि ज्वय्‌काः छेँय् लिहां वल। इमिसं खापा घारघार यायां "ए मै" धकाः सःतल। पुन्खुं मैंचां फाना थकूगु ई व हेवालं "हइ हइ" धयाः जक हल। सुनानं खापा खं मवः। लिपा खापा तछ्यानाः लाखय् लःसिंत तलय् वनं ला पुन्खुं मैंचा मदु। इपिं न्यां मखं लात्वाः जुल। अले व लाखय् लःसिं निम्हय्‌सिं "आसे, व मचां झीत लखय् मिखा कंका थकल का मखु ला? आसे वइत" धाधां मौका पियाच्वन। थुखे पुन्खुं मैंचा थःगु छेँय् थ्यंकाः थः चिरिमां, ब्वाः, केहेँयात सःतू सःतूं खापा खं वा धकाः मारिसंक खापा घारघार यानाच्वन। सुनानं खापा खं मवः। अबुजुम्हय्‌सिया फक्व अबुजुम्हय्‌सियां "माःसा छिमि चिरिमानं खं वइ का" धकाः सुम्क च्वनाच्वन। चिरिमांम्हय्‌सिया फक्व चिरिमांम्हय्‌सियां "माःसा केहेँचाम्हय्‌सिनं खं वनी का" धकाः ध्यकाबाजी यानाच्वन। हानं केहेँचाम्हय्‌सिया फक्व केहेँचाम्हय्‌सियां "माःसा अबुजुं खं वनी का" धकाः सःतूगु चाःसां मताःछुं यानाच्वन। लिपतय् लाक पुन्खुं मैंचां "जि झ्यातल" धकाः चिल्लाय् दनाः हाला हसेंलि "ए, पुन्खुं मैंचां झ्यातल धकाः धाल, छु ज्वनाः वल जुइ हां?" धकाः चिरिमांम्हय्‌सियां हथामथासं वनाः खापा खं वन। पुन्खुं मैंचां चिरिमांम्हय्‌सित गा छपु फय्‌काः थःम्हं ज्वनाः वइगु धन सम्पत्ति फुक्क घ्वाल्ल मिंक प्वंकाबिल। थःम्हं जन्मं स्वये मनंनिगु हेरा, मोती, ज्वहार, पन्ना आदि खंबलय् पुन्खुं मैंचाया चिरिमाया मिखा गेरे गेरे यायां व लय्‌तातां "ए मैंचा, थुलिमछि सम्पत्ति छं गन कयाहयागु?" धकाः न्यन। पुन्खुं मैंचां नं थः यःमरिमाय् गयाच्वनागु खंनिसें थःत लाखय् लःसिनं बुया यंकूगु व इमिगु हे धन सम्पत्ति हयागु आदि ब्याक्क खँ कन। अय्‌नं छु ज्या थें मस्यू, वं छुँयागु खँ छता कने ल्वःमंकल। वया खँ न्यंलिसे चिरिम्वाःम्हय्‌सिया लय्‌लय्‌तातां थः म्ह्याय्‌मचायात नं अथे हे छ्वयेगु मतिइ तयाः अय्‌सा छिमि केहेँचितः नं छ्वये माल धाल। कन्हय् खुन्हु पुन्खुंमैंचय् चिरिम्वाःम्हय्‌सियां थः म्ह्याय्‌यात यःमरिमाय् गय्‌कातल। लाखय् लँसित वल। पुन्खुंमैंचित थें हे धयाः सिमां क्वकयाः पुन्खुंमैंचय् चिरिमांया म्ह्याय्‌यात लुचुक्क पाछाया यंकल। छेँय् यंकाः इमिसं वयात नं पुन्खुंमैंचित थें हे वहः छुके बियाः थःपिं चुपि ज्वय्‌कः वन। पुन्खुंमैंचय् चिरिमांया म्ह्याय् नं वहः छुनाच्वन। उबलय् लाक व हे न्हापायाम्ह छुँ वयाः चुइँ चुइँ बेला खँ छता ल्हाये यःसा मरि छपा चुइँ धकाः दिपाः मदय्‌क हालाच्वं वल। व मचां छुँयात मरि मब्यू, बरु नालां च्वाइंक मिंक पुकाः छ्वत। छुँ थःगु प्वालय् बिस्युं वन, छुं खँ कने मखन। बहनी जुल, लाखय् लःसित लिहां वल। बिलिबिलि याये सिधय्‌काः व मचायात दथुइ थ्यनाः लाखय् लःसित निम्हं वइ जवंखवं द्यन। शुद्ध चान्हय्‌सिया बाचा नं जाल। लाखय् नं फक्व लाखय् नं, लःसिं नं फक्व लःसिं नं मचायागु ला च्वाइंक च्वाइंक मिंक चुपिं ध्यध्यं मकलय् छुयाः नल। अय्या बाबा धकाः व मचा हाल कि, वा पुता, बाज्यां कुतुं न्यात ला धकाः लाखय् नं घय्‌पुइगु। अथे यानाः मुलय् तयाः गःकीगु धयाथें यायां व लाखय् लःसिंतय्‌सं पुन्खुंमैंचय् चिरिमांया म्ह्याय्‌यात ला ध्यंध्यं ध्यंध्यं कंलाय् जक ल्यंकाः ला नयाः स्यानाबिल। इमिसं व कंलाः पुन्खुंमैंचापिनिगु छेँय् झ्याःक्वँय् वांछ्वये यंकाः तल। पुन्खुंमैंचय् चिरिमां पुन्खुंमैंचां थें थः म्ह्याय्‌नं नं लाखय् लःसिंतय्‌गु धन सम्पत्ति ज्वनाः वइ धकाः लय्‌लय्‌तातां समाः यानाच्वन। न्हाय्‌कं स्वस्वं व मनमनं मनकामना थ्यनाच्वन। व हे इलय् क्वः छम्ह वयाः मांया समाः समाः म्ह्याय्‌या कंलाय् कंलाय् धकाः हालाच्वं वल। गुलि ख्यात नं व क्वः बिस्युं मवं। लिपा ठ्याक्क झ्यालं क्वसःबलय् लाक्क पुन्खुंमैंचय् चिरिमां नं थः म्ह्याय्‌यागु कंलाय् खन। व खनेवं नुगः दां दां छ्यं ध्वाः ध्वाः हाकाः ख्वल। ख्वयां छु याये? न्ह्याक्व हे ख्वयाः कपाः तछ्याःसां वइ सी धुंकूगु म्ह्याय् लिहां मवल। लोभी दतले पापी द्यां मलाः धयागु खँया किपां वयात कये धुंकल। धुँया म्हुतुइ हि वा गाके थें वं थः म्ह्याय्‌यात लाखय् लःसिंथाय् छ्वत। उकिं वयात आः पस्ताय् चायाच्वनेगु सिबय् मेगु छुं ज्या ल्यं मन्त। जन्म काः छिं पस्ताय् चायाच्वन। उलिचे बाखं थुलिं, म्वाःल चुइ न्यंपिं पुलिं, बांलाक बाखं न्यंगुलिं बाखं थुलि हे क्वचाल।